कोड़ी नहीं क्या बोला तूने? नमस्कार जय श्री जगन्नाथ क्यूटी सोनी सोनी चैनल रा एक फ्रेश ब्लॉग को आपण मानक स्वागत आशा करुच्ची समस्ते भलरे थिबे जेतेबेले आपणक इनलॉज रो रिलेटिव माने केही भी होंतु कि निजरो फैमिली मेंबर्स केही भी होंतु जेतेबेले कॉल आसे कहार देह भलो नै सेतेबेले केते जे व्यस्त लागे सेटा माने कहिबा संभव नुहे तो गतकाल राति रे आम सहित सेया हैला कॉल आसिला जने रिलेटिव कर मोर देह भलो नै तो कहार देह भलो नै सेटा आपण माने वीडियो कंटिन्यू कले जानिबे तो मोर बेला आज सकाळ सकाळ खराब तो चलंतु देखिबा मो सहित कोन घटिला ट्रेन मिस गोटे मिनिट पे मात्र 5 मिनिट पे ट्रेन मिस ट्रेन हम आखि आगे तो देखले तो आपण मैंने मात्र 5 मिनिट लेट पाई ट्रेन टा आमर आखि आगे गला आम ट्रेन मिस कलु जाई पारलु ना तो से रिटर्न आसिक आम बस स्टैंड को आसिलु तो बस स्टैंड रु बस धरिकी बर्तमान आम बाहरिलु तो बस रे भी बसला पर बेला खराब देखंतु माने गोटे सीट थिला मु बसिली तो हस्बैंड का आ सीट नथिला तो मु तांको कहली बस तमे बसी पड़ो मु ठिया आइछु आ एटा केबे पुपिला करिवेनी काइना वाइफ को छिडा करे कि निजे केबे से बसिबेनी कि केबे राजी भी हेबेनी तो कटक जाके एते बड़ तो स्टैंडिंग रे जाई हेबोनी तो एसी बस रे टिकेट कलु किंतु नॉन एसी रे गलु माने मु बसिली एसी भितर तो एसी बाहर जोटा ड्राइवर को पाखे जो सीट तो सेठी गोटे सीट फांका थिला नॉन एसी हो पछे मु तांको कहली सेठी बसी पड़ काना एते बड़ स्टैंडिंग रे जीवा संभव नुह तो से आगे बसतिले मु मोर भितर बसतिली तो जाइके आमे पहुंची गलु कटक रु बस चेंज करके आमे चलु भुवनेश्वर तो बाटरे गला बेले मु देखि देखि जाउ थाए कोठी बढी पानी जेतु सेदिन मोहरम थिला तो मुस्लिम माने सब पतका पतका उड़ेकी कोन तांकर रैली फैली करूथिले तो सेडा मु देखि देखि कि जाउथिली तो देखि देखि जाई पहुंची जाइथिलु जयदेव विहार रे तो जयदेव विहार रे ओलेला परे हमको बहुत जोरे भूख होतला माने जेतु सकाळो आमे किछि खाइ कि जाई नथिलु तो सेडी गरम गरम पूरा सब होतला गुलुगुला बोरा माने सब जिंस पूरा सेडी बनै कि सांग सांग दोथिले तो देखि कि लोभ होइतिला खाया को प्लस भूख भी तासो तो जोर होतला तो आमे सेडी कि जाई कि हम खाइबा ऑर्डर दे देथिलु तो मु देइतिली डोसा ऑर्डर मोर डोसा खाइ बोली तो हस्बैंड तंकर गुलुगुला बोरा ऑर्डर देथिले तो जेतु से डोसाटा बनौथिले तो से भितर तंकर हस्बैंड तंकर आनी के खाइबार लागि पड़थिले जेतु मोर से बनौथिले डेरी हबो तो सेति पे हस्बैंड कहले कि गोटे गुलुगुला गोटे बोरा तो ट्राई करूथा खाउथा तो से बनै कि दियंतु तो मु भी खाइतिली गोटे गुलुगुला बोरा तो सेही भितर आमे ऑर्डर देथिया डोसा बनि जाइथिला तो सत्य कहबी तो एठी खाइबा माने मस्त पूरा एते टेस्ट थिला जेति कि भी से खाद्य बनैथिले बहुत टेस्ट थिला आमे शांति रे दिटा खाइ कि तो सेउठ आमे ऑटोटे धरि के आमे जाई पहुंचितिलु किम्स हॉस्पिटल रे जेतु हम रिलेटिव्स किम्स रे एडमिशन थिले तो आमे जाई सेठी पहुंची जाइतिलु तो सेठी आमे पहुँचला पर सेठी तो बहुत ब्लॉक अच्छी तो को ब्लॉक रे से अच्छंदी आमे फास्ट पचारि थिलु जेतु मो दियर सेठी थिले तो तांको कॉल करके पचारलु को ब्लॉक रे अच्छंदी तो खबर पाइलु से ई ब्लॉक रे ही अच्छंदी तो आमे सेउटु ई ब्लॉक जाय कि लिफ्ट साइज रे आमे जाई पहुँच जाइथिलु सेही फ्लोर रे जो फ्लोर रे से एडमिट थिले तो एबे मु आपण मानको जणाई दउची ए रिलेटिव रे मोर कोन हेबे ये मोर नणदेई हेबे तो तांको किछि दिन हबो जरो छाडु नथिला बहुत जोर से जरो रहउथिला तो जेतेबेले से जाय कि डॉक्टर देखैथिले तो डॉक्टर तांको अलगा किछि डिजीज अछि कहि कि माने संदेह कले जे किछि डिजीज तो अच्छी जेतु एते जोरे जर होछि आ हिमोग्लोबिन 5 पॉइंट थिला 5 पॉइंट समथिंग थिला जेतु एते लो थिला हिमोग्लोबिन ता सहित जर छाडु नथिला तो डॉक्टर संदेह करी कि संगे संगे तांको एडमिट करैथिले आ बहुत प्रकार टेस्ट लिखिचंदी जोटा कि एबे तांकर प्रोसेसिंग चालीची सब प्रकार टेस्ट चालीची तो आमे जेतले तांको भी देखा कलु तांको देह रे बहुत जोरे जर थिला सतरे तांको देखि कि बहुत कष्ट लागिला मन तो भलो लागु न थाए तो फिर भी तो आसीबा को पड़िबा आमे सेठी बहुत समय रहिलु तांक सहित कथा हलु तो देखा करी कि आसिलु तो सेउठु आमे बस धरिकी पुणी आसी जयदेव विहार रे ही ओल्हेइथिलु तो सेठी कुल्फी देखिकी मते टिके इच्छा हेतला काना सेतलु मते जोर से शोष होतिला आ आखि आगे कुल्फी पड़ला तो स्वामी कहली मोडे कुल्फी खाइबी तो कुल्फी खाई सारी कि आमे सेउटु गाड़ी धरि के आसी कटक रे बादाममेड रे ओल्हेइथिलु तो बादाममेड रे ओल्हेला परे हमको बहुत जोर से भूख होतिला काना लंच टाइम ऑलरेडी हेई सारिथिला तो खाइबू कौन माने सिवियर हेडाक मोर होता है मो मुंड बिंधा एते जोर होता है मते खाइबा को भी इच्छा होन था तो आमे दु जण सेठी लंच करथिलु तो लंच कला परे हम गाड़ी सेउठु आसीबा टिके लेट थिला माने गाड़ी टाइम बहुत लेट थिला तो सेठी आमे बुलिला भितरे इच्छा हेतला टिके फळ किनिबा पई कि मु सेउठु सेउ टिके कदली टिके एमती किनि के आनिथिली तापरे किछि समय परे हमर गाड़ी एसी लागिथिला तो आमे तो गाड़ी रे बसी गला परे हस्बैंड को प्रबल निद से तांकर सोइथिले तो मु सेमती बसी बसी मोबाइल देखि देखि आसी आमे पहुंची जाइथिलु आमे रहउतिबा स्थान रे तो गाड़ी जेतु स्टैंड रे थोइकी जाइथिलु तो गाड़ी बाहर करी तो आमे चललु घर को तो एबे आमे आसी पहुंची गलु घरे
मैंने पूरा धोई धाई फ्रेश होगी बर्तमान रेस्ट नौ टाइम के 4टा आम से घर पहुँचलु माने मो मुंड पूरा दी साइड खाली धक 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 हो कौन सेव दिटा कटाई दी पिस्ता जाई काट दे खोल देलो डी देखो सेमति काटन दिन खोल देलो डी बांचू तो काली खुली ना काली खुली जा हाउ जीबा टिके रेस्ट नै जा रेस्ट परे जाई कि जहा तो टिके समय रेस्ट नेला परे मु उठिकी लागी पड़ी घर कम मु जेहेतु संध्या टाइम हो जाऊँगी तो मुझे घर झाड़ू कर तो सी बाप पुओ तर गुड़र सैकल नहीं जाइए सजाड़ी तो मुझे संध्या दे सारा पर रेडी हो गोटे जगह को जावाई तो कड़े जाऊँगी आपण मैंने वीडियो कंटिन्यू करूँ जानीपर एबे पूरा ओके चलछि ता 400 टका खर्च साइकल ले 2400 टका पेडल 70 टका के तार दिटा पटला 70 टका पंक्चर दिटा नाही लागी आ तोर एते रोग साइकल रे जा तू पंप देई त खडोतलु तो गुडू तार पैसा नहीं कि तार साइकिल रे पछे पछे देखंदु आसुची सी तार मार्केट जाउची खाइबा पई कि तो आमे जाउचु मार्केट वर्तमान राखी किनिबा पई कि जेतु आसंता काले राखी पूर्णिमा तो मो भाई पई पळे आसी राखी किनिबा पई कि मो भाई पई गोटे आ मो भिणे पई गोटे मु एडी दुईटा राखी किनिली तापर मु आसी पहुंच जाइतली एम बाजार रे काहे कि ना तो एठु किछि मते शॉपिंग करिवार थिला शॉपिंग आज निज पई नुह मो भौणी पई करिवार थिला तो काहे कि मो भौणी पई आज शॉपिंग करछि सेटा आपण माने वीडियो रे आगो को जानिबे तो एडी पहुंच के देखिली बाय वन गेट वन फ्री अछि 50% ऑफ अछि तो सब देखिली तो मो भौणी भी आसी मते जॉइन कला जेतु ता पई शॉपिंग ता थिला तो ताकू कहितली मु आसीबा पई के ऑफिस रु तो सी आसी ऑफिस रु मो से तो जॉइन कला तो मिले मिसे समस्ते ता पई ड्रेस खोजुतिलु तो ड्रेस एठी किछि भी पसंद हेलानी तो सेठु हमें रिटर्न करी के आस्तिलु स्टाइल बाजार तो स्टाइल बाजार रे बहुत सारा ड्रेस खेलेला परे मैडम कर गोटे ड्रेस चॉइस हेतिला ड्रेस चॉइस है पर भी से पुणी कन्फ्यूज होता है कौटा नब माने कौ ड्रेसटा नब से एबे भी सुधा कन्फ्यूज थाए ड्रेस चॉइस करी थोइछि तापर भी से कन्फ्यूज अछि जे कौटा नब तो सेई भितरे मु एटी मोर माने मु ताकू दायित्व दे दिस भाई तू पिंधु भाई तू तोर खोज मु एटी मिरर रे निजको निजे देखुतिली फाइनली जो ड्रेसटा चूज करथिला तो से ड्रेसटा ही आनी के आसिला तापर हमें पुणी आस्तिलु रिटर्न राखी दुकान को काहे कि ना एथरक ताकू राखी किनिबार थिला माने मो भौणी को तो तार राखी दरकार थिला तो सी एठू किछि राखी किनिला तो मार्केट आज एते भिड़ थिला जे से भिड़ भितर मैंने मुंड बिंधा होता एपटे दिन सारा मु तो जो टायर्ड अच्छी तो सीधा मु पळै आस्तिली घर को आउठी न रही आम आसी पहुँच गलु घरे मिठा मिललानी कौटी आज मिठा नहीं दुकान मैंने विश्वास कर आम 5टा माने दुकान मार्केट बुली बुली आसिलु मिठा कौट नहीं मैंने एमती राखी लोक मिठा किणुचंदी मु देखी काबा आज मैंने 5टा दुकान बुलिक आसिलु मिठा कौड़ी नहीं पुणी हजबैंड जाइछन आ गोटे पुड़ी आने आमକୁ छाड़ी जाइछन मो पुअर तो 7 जण राखी बांध देइछन 7टा भौणी मो पुअर बुझलु 7टा भौणी तू का किंतु किछि देइनु ता चॉकलेट देइथिलु आज नहीं कि हां बरा चॉप सहित सेजन चटनी ए राणी मा आनी चंदी मो पाई इस कां कला तमे आ ये खाउ चंदी मो पे आनी किंतु मु तो तेल समते डॉक्टर बंद करछि तमे खाली मो ना तमरो गां क्या बोला तूने मु गोटाई कोठी खाइबी कि नहीं मो ना तमरो गां खाई सैलेनी पुणी अधे आउ एतिकी अछि चटनी मस्त लागछ सुनो अच्छा जिंदरा रे मैंने एत भोक हो कहीं आज के जानी मु आसला होटेल जी खाई जी टाइम हो गला पाखापाखि 8टा बजे मैंने भोक अलग प्रकार हो जहाँ पाऊ खाई जाऊ बरा आलू चप सारा मु तो बरा बेसी खाई मु गोटे बरा खाई से मौसी पुतला बरा खाइले मत प्रबल मु कदड़ी आनी खाई जुआड़े जा गोटे हेल्दी जिन खाया कथा कौन राखी बांधीनु माने ये ड्रेसटा से आनी आसला राखी बांधीनी ड्रेस आनी पिंध साइलानी तो राखी बांधीनी तो राखी पाउना मिल जाऊँ मुना माने भाव तू केते लकी है मत विश्वास कर माने तो जगह जब मु था तो जगह मत सतरे जेलस फील हो देखला 3-3टा भिणे भाई लो बोपा सी ना तार माने गम्हा पुने जानी कि आरी ड्रेसटा केमती है सांग मैंने कमेंट करियो आडे दूर को जा फुल देखा मत तो बढ़िया लगुचे एक्चुअली पैंटा हूँ ता पसंद
टॉप्सटा हूँ आम दी जनकर पसंद एटा क्लीयर कहीं जना पड़नी हाँ एटा मस्टर्ड येलो कलर टाइप अच्छे भल लगुच मानुची तते स्टिकर छड़ेनी पिंधि एटा ओ नुआ केमी जानवे से स्टिकर छड़ेनु लोक केमी जाने नुआ बोली तार तो बुद्धि मुंडे मुंडे बुद्धि तो भल लगुच पेंटा हाँ रंगे से हत तो डिनर रे आज चिकेन साड़ी स्पेशल साड़ी आसछथि बोले चिकेन स्पेशल तो किंतु रोसई आज कि मु टोटल हाथ मारिनी मु खाली रोसई नन्ना नन्ना को रोसई मु आज हाथ मारनी आ साड़ी को रुटी एक नंबर साड़ी कहले एक नंबर तो ये नन्ना करचंदी चिकेन आउ ये नानी करचंदी रुटी आज मु आज रेस्ट रोसई रु मोर आ मोर देखो मोर होटेल रु आसी तांकर भाई आइंस सांगे किए सांग हम मोर भेज लोक मोटी काट देल चिकेन खाए पूरा उत्पाद भल है खा भल खा पाप अर्जन कर क्या बोला तूने मोर ये मोर आरो कोन अछि मु भी जाने चना मसला कोल्ला दी मु एते नहीं आंजा मोर चना मसला ଗୋଟେ ସ୍ପେଶାଲ ହୋଟେଲ ଅଛି ଆଙ୍କ ସାଙ୍ଗଙ୍କ ମାନେ ସେ ଯେ ହୋଟେଲ କରିଛନ୍ତି ସେ ଆଙ୍କ ସାଙ୍ଗ ତ ସେଇଠିକି ଗଲେ ସେ କ'ଣ କରନ୍ତି ନା ଟିକେ ଏକ୍ସଟ୍ରା ବନେଇ ଦିଅନ୍ତି ମାନେ ପୋଡ଼ା ତେଲ ହେଇନଥିବ ହୋଟେଲ ଫୋଟେଲ ଯେମିତି ପୋଡ଼ା ତେଲ ଟିକେ ୟୁଜ୍ କରନ୍ତି ଏବେ ତ ଇଏ ଠିଆ ହେଇକି କରିକି ଆଣନ୍ତି ଭଲ ତେଲରେ କରିକି ଆଣନ୍ତି ମୁଁ ଏତେ ଖାଇପାରିବିନି ଏତେ ଦେଖିଆ ଚେଷ୍ଟା କରିବା ଖାଇବା ପାଇଁ कौन माउसी पुत्रा फुसुरु फुसुरु हो जा खाऊ न चिकन खाऊ रे जी आऊ इरे की खेला खेलुथला तमे से तळ पाटी सुतला का बिंगो सी की खेला तास रे ई तास की तास खाई सारा के सत कथा आज चना मसला सब टेस्ट बढ़िया लगे न पड़े नब तुम मो जिन खाई पार तुम खाई पार तुम अधिक अच्छी हाँ हाँ जाऊँ दौली बढ़िया लगुच देखा पुनः देखा पत्र देखो देदेल तो बस एमती थिला आज मोर दिन आपणक दिन केमती थिला मते कमेंट माध्यम रे जणाइबे देखा हबा आ एक फ्रेश ब्लॉग रे टिल देन टाटा बाय बाय आ हां मो वीडियो जदि आपन मन को भल लागुची तबे प्लीज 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 डू लाइक शेयर एंड सब्सक्राइब माय चैनल क्यूटी सोनी सोनी।